हम खाली भोजपुरी में लिखेनी। आजो लोग कहेला कि रउआ का पड़ल बानी भोजपुरी के पीछे। रउआ हिंदी में भी लिख के बेहतर कर सकतानी, रउआ उर्दू में भी लिखे तो जितना रउर ख्याति बा ओकरा से 4 गुना 10 गुना 15 गुना 100 गुना ख्याति रउर बढ़ी। रउआ बड़ा बड़ा मंच मिली, रउआ बड़ा बड़ा मंच पर जाए, रउर नाम होई, इज्जत मिली, शोहरत मिली। हेन तेन 50 गो लोग बात करेला। देखी, पहला बात तो इज्जत आ शोहरत हमरा अपना भाषा से मिलल बा। रहल बात पैसा कौड़ी के, तो पैसा खातिर तो आज तक ले ना लिखनी। हम अपना माई भाषा खातिर लिखेनी, भोजपुरी खातिर लिखेनी। जब लिखल शुरू कैले रहनी तो कई गो ऐसन बात आयल रहे मन में कि इतना अश्लीलता फैल गई बा भाषा में। अश्लील लोगन के लोग ज़्यादा पसंद करता, हमरा के लोग के गान पसंद पड़ी। यही इन सब में आप अपन जगह अपन स्थान के लेखा बनाए, बाकी बनाई नहीं। रउआ सब तक चहुपनी, रउआ सब ओकरा के पसंद करे नहीं, आगे बढ़ावे नहीं, सुने नहीं। ये हमरा खातिर बहुत बढ़न बात बाटे। दुबई में जब रहे नहीं तो हमरा अपना ख्याति के बारे में पता ना चलेला, साच बात बाटे। कैसे कि वहाँ भोजपुरिया लोग सीमित बा, हालांकि वहाँ जहाँ जानी तहाँ लोग चिन्हेला, तो वहाँ तो सीमित संख्या में लोग बाटे। अब जब भोजपुरी क्षेत्र में आवेनी, यानी कि अपना घरे आवेनी अगरी कगरी जानी, तो लोग के मान सम्मान, लोगन के तरफ से जौन प्यार मिलेला, लोग कहेला कि हम रुआ के सुने नहीं, रुआ के देखे नहीं। अलग अलग लोगन के प्यार मिलेला, लोग बुलावेला, सम्मानित करेला, प्यार देला, दुलार देला। तो ये सब संभव के लेखा हो पावेला। ये सब संभव हो पाइल कि जहाँ बानी वही जा रही, जौन चीज़ में रउआ बेहतर कर सकतानी बस उहे करे के चाही। तो भोजपुरी में लिखला के मतलब ई नहीं है कि हमरा इज्जत शोहरत में कमी आइल। एगो आंकड़ा कहेला कि 26 से 27 करोड़ भोजपुरी भाषी लोग बाटे, तो कहाँ संख्या बाटे, कहाँ संख्या कम बाटे? कम नहीं खेनु, बढ़न संख्या बाटे। जरूरत बाटे रउआ धैर्य के, और रउआ अपना ऊपर विश्वास के कि रउआ अगर बेहतर करतानी एगो प्रण लेके काम करतानी तो एक ना एक दिन रउआ के लोग चिन्ही, रउआ के लोग जानी, और रउआ के लोग सम्मानित करी, जैसे कि हमरा के लोग आज कर रहा बाटे। ये सब रउआ लोग इनके प्यार और स्नेह के ही नतीजा है। हम अकेले ना चलेनी, हम रउआ लोग इनके साथे लेके चले के कोशिश करेनी कि जहाँ रही रउआ लोग इनके प्यार और स्नेह मिलत रहो, रउआ सब साथे हमरा चली। ई खाली एगो लेखनी के उपलब्धि अभी तक ले हमरा ना मिलेला, अभी तक ले नहीं मिलल। ई एगो लेखनी के बात नहीं है, ई एगो भोजपुरी आ माई भाषा से जौन लगाव छुआ रहल, जौन नेह छोह रहल, ओकरा मान सम्मान मिलेला, ओकरा के लोग पसंद करेला। हमार जौन अपना माई भाषा के से जौन लगाव बा, जौन प्यार बा, जौन स्नेह बा, ओकरा के लोग सम्मानित करेला।